अस्सलाम वालेकुम। कैसे हैं आप सब? खैरियत से हैं? और बताएं कैसी चल रही है आपकी लाइफ। दुआ में याद रखा करें जहाँ जहाँ से मुझे देखा और सुना जा रहा है। आप सब के लिए भी बहुत सी दुआएं होती हैं। मेरा मालिक सब पे रहम करें। तो चलते हैं आज की बात की तरफ। तो ओके, आज आपसे ये बात शेयर करना चाहूँगी कि एक्चुअली देखा है आपने कि लोग अक्सर दुआओं पे ज़्यादा यकीन रखते हैं, मान रखते हैं, तो होना भी चाहिए। देखें, दुआओं का सिलसिला अपने बंदे से अब इस तरह से होता है कि अगर हम दुआओं का भी ये है हिसाब कि अगर हम दुआ किसी के हक़ के लिए करते हैं ना, तो अल्लाह ताला की ज़ात देख रही होती है। जब हम किसी के लिए अच्छे के लिए दुआ करते हैं तो हमारे हक़ में पहले वो कबूल होती है, तब जाके वो दूसरे के हक़ में कबूल होती है, क्योंकि हमने सच्ची नीयत से सच्चे दिल से किसी के लिए दुआ की होती है। आपने देखा है कि अगर कोई बीमार होता है तो लोग उससे कहते हैं कि आप मेरे लिए दुआएं करें। क्यों? क्योंकि उस टाइम ना वो अल्लाह के नज़दीक पहले होता है इंसान, उससे लोग दुआएं करवा रहे होते हैं। और अगर कोई खुश है तो उससे दुआएं करवा रहे होते हैं, और कोई परेशान होता है तो उससे दुआएं करवा रहे होते हैं। और स्पेशली तौर पे जो बुज़ुर्ग होते हैं हमारे बड़े, जैसे कि हमारी फैमिली में कोई बुज़ुर्ग हैं, ताया हैं, अम्मी हैं, बाबा हैं, बड़े भाई हैं, बड़ी सिस्टर हैं, या रिलेटिव में कोई इनसे भी बड़ा है, तो सब उनसे कह रहे होते हैं कि मामू लोगों से कि आप हमारे लिए दुआएं करें कि आज हमारा पेपर है ये अच्छा हो जाए, या हम के जा रहे हैं अच्छे से पहुंच जाए, या हमारे नसीब के लिए दुआएं अच्छी करें। या किसी के यहाँ ये है कि बेटी है बेटा नहीं है, तो कह रहे होते हैं हमारे हक़ के लिए दुआएं करें। और फिर ये भी कहते हैं कि आप ये दुआ करते हैं ना तो हमारे ये दुआ कबूल हो जाती है हमारे हक़ में। तो ये पता क्या होता है, वो इंसान सच्ची नीयत से दुआ करते हैं, लेकिन कबूल अल्लाह ताला करते हैं। क्यों? क्योंकि उस इंसान की नीयत अल्लाह ताला देखते हैं आपके लिए, कि आपके हक़ के लिए उसकी नीयत अच्छी है, अच्छे से उसने आपके लिए दुआ की, और दुआ में क्या मांगा उसने आपके लिए, और आपने इतना मान रख के, भरोसा करके, यकीन करके, उन्हें अपना बड़ा समझ के उन्हें दुआ के लिए कहा, और साथ ये भी यकीन रख लिया कि आपकी दुआएं हमारे हक़ में की हुई कबूल होती हैं। तो फिर अल्लाह ताला पता है क्या, आपकी दुआ जो भी हो, अल्लाह ताला देखते हैं उस इंसान के मान को, कि इस इंसान पे इस इंसान ने यकीन रख के तो कहा है कि मेरे हक़ के लिए दुआ करना, तो दुआ मुझसे मांगी, तो फिर अल्लाह ताला ना उस बंदे का भी यकीन, इज़्ज़त, एतमाद रखते हैं, और वो आपके हक़ में वो बात कबूल हो जाती है। तो फिर हम क्या कहते हैं, आपकी दुआ हमें लग गई है ना, बड़े खुश होते हैं उस बंदे पे, और उस बंदे का बड़ा ख्याल रखते हैं, बड़ी खुशी से उसे मिलते हैं, बड़ा खलूस देते हैं, बड़ी चाहत देते हैं। क्यों? क्योंकि उसकी दुआएं हमें लग रही होती हैं। क्योंकि असल में तो होता ये है कि जब हम अपने अल्लाह से कोई भी दुआ करते हैं, चाहे वो किसी से करवाते हैं, ख़ुद करते हैं अपने हक़ के लिए, या किसी से भी करवाते हैं, तो सुन रहा होता है हमारा खुदा हमारी दुआएं। देखिए, जब हम इंसानों से करवाते हैं तो इतनी रिस्पेक्ट देते हैं बड़ों को, या अपने दोस्तों को, या अपनों को, तो अल्लाह ताला ने उनकी इज़्ज़त भी तो रखनी है ना, तो फिर अल्लाह ताला वो दुआएं कबूल करते हैं। तो प्लीज़ दुआएं जो होती हैं वो हर टाइम इंसान को करनी चाहिए। अगर वालदा और वालिद हैं, उन्हें अपनी बेटों के लिए, बेटियों के लिए, बच्चों के लिए करनी चाहिए। बच्चों के हक़ के लिए वो दुआएं जल्दी कबूल होती हैं। और अगर बच्चे हैं, स्पेशली तौर पे बेटियां, वो अपने वालिदैन के लिए, अपने माँ बाप के लिए दुआएं करें, तो मेरे ख़्याल से अल्लाह ताला अपने वालिदैन का साया उन बच्चों पे कायम रखते हैं, उन्हें सेहतियाब रखते हैं, और उनके सामने रखते हैं, और उनके पास रखते हैं। तो इसलिए दुआएं जो होती हैं ये करनी चाहिए, अपनों के लिए, गैरों के लिए, दोस्तों के लिए, सब के लिए। जहाँ पे जिसको देखें कोई परेशान है उसके हक़ के लिए दुआ कर दें, कोई अपना परेशान है उसके लिए, कोई बीमार है उसके लिए, और कोई खुश है तो खुदा उसे खुश रखे, ये भी दुआ कर दिया करें। क्यों? क्योंकि जब आप किसी के लिए छोटी छोटी दुआएं करते हैं, उन्हें देखते हैं, खुश देखते हैं, तो आप नहीं चाहते कि ये कभी परेशान हो, या इसकी परेशानी की हम या कोई वजह बने। तो आपको वो इंसान हंसते हुए, मुस्कुराते हुए अच्छा लग रहा होता है, खुश इंसान आपको अच्छा लग रहा होता है। तो जब आप उसके लिए दुआएं करते हैं ना, तो फिर ये सोचें, आपका अल्लाह भी जितना आप उसे देख के खुश हो रहे हैं ना, इतना आपका अल्लाह आपको भी खुश रखता है। तो दुआएं जो हैं वो हर टाइम इंसान को करनी चाहिए, किसी के लिए भी, क्योंकि ये दुआओं का कोई टाइम मुकर्रर नहीं होता। दुआएं किसी टाइम भी की जाती हैं, किसी के लिए भी, और ये कबूल भी होती हैं। ठीक है? तो दुआएं ज़्यादा से ज़्यादा इंसान को करनी चाहिए, ये अच्छी चीज़ है। चाहे आपके आसपास वाले हैं, कोई भी, सब के लिए किया करें।
جو آپ کو کہیں ان کے لیے بھی، جو نہ کہیں ان کے لیے بھی، کیونکہ دعائیں قبول ہوتی ہیں۔ اور ہر ایک اچھے انسان کی، اگر کسی انسان کی بات آپ کو اچھی لگ رہی ہے تو آپ اس کے لیے بھی دعا کریں کہ اللہ تعالیٰ اسے اتنی اچھی باتیں، اتنی اچھی سوچ دی ہے، تو بہت اچھا لگتا ہے۔ اللہ تعالیٰ ہمیں بھی اتنی ہدایت دے، ہمیں بھی اس طرح کا بنا، ہمیں بھی اس قابل بنا۔ تو یقین جانیں اس طرح سے آپ دعا کریں گے کسی کے لیے تو آپ کے حق میں بھی وہ اسی طرح ہی بہتر ہوگی جیسے آپ کسی کے لیے کرتے ہیں۔ کسی کو پیارا دیکھیں تو اللہ تعالیٰ آپ نے اس سے پیارا، اتنا حسین، اتنا پیارا بنایا تو ہم پہ بھی کرم کر، اللہ تعالیٰ اس پہ بھی کریں گے۔ اگر کسی کو اللہ تعالیٰ نے بہت کچھ عطا کر دیا، اچھی گاڑی، اچھا گھر، اچھی لائف دے دی، تو آپ دعا کریں گے اپنے لیے تو اللہ آپ کو بھی عطا کریں گے۔ کسی کو اچھی فیملی دے دی، وہ دعائیں کرتے ہیں تو آپ کو بھی اللہ دیں گے، آپ کریں۔ کسی کو بچے عطا اللہ نے کیے، کسی کے بچے نہیں ہیں، تو آپ کسی کے بچوں کو دیکھ کے نا تو دل میں وہ جیلسی نہ فیل کیا کریں، اپنے لیے بھی دعا کیا کریں۔ اسے دیکھ کے آپ کو خوشی ہوتی ہے نا کہ اللہ نے اسے عطا کیے، تو اسی عاجزی سے آپ بھی اللہ سے دعا کیا کریں تو اللہ تعالیٰ آپ پہ بھی مہربان ہوں گے، کیونکہ اللہ کی ذات کسی ایک بندے کے لیے نہیں ہے، وہ اپنے سارے بندوں کے لیے۔ ہم بندے جو ہیں نا ان میں فرق ہے کہ وہ کوئی اپنے اللہ کو یاد کرتے ہیں، سارے نہیں کرتے۔ یاد تو سارے ہی کرتے ہیں، مطلب یہ ہوتا ہے نا کہ دل سے، جیسے کہ ہر ٹائم اللہ کی یاد میں رہنا، نماز پڑھنا، اچھے اچھے کام کرنا۔ کچھ ایسے لوگ بھی ہیں جو نماز نہیں پڑھتے، اچھے کام نہیں ہیں، پھر بھی انہیں دیکھیں ان کا دل اس طرح کا ہوتا ہے، ان کا ایمان اتنا مضبوط ہوتا ہے کہ وہ کہہ رہے ہوتے ہیں کہ دیکھنا ہم نماز نہیں پڑھتے، جب اللہ تعالیٰ ہمیں اس راستے کی ہدایت کریں گے تو ہم پڑھنا شروع ہو جائیں گے۔ ابھی اللہ ہمارے مالک کا بڑا احسان ہے کہ اس نے ہمارے پہ رحم رکھا ہوا ہے، اور ان کا ایمان اس طرح کا ہوتا ہے، اور اللہ تعالیٰ اپنے اس بندے پہ مہربانی بھی بہت کرتے ہیں۔ کیوں؟ کیونکہ اس کا ایمان اس طرح ہوتا ہے، اس کا یقین اس طرح ہوتا ہے اپنے اللہ پہ، وہ دکھاولا نہیں کرنا چاہتا لیکن وہ یقین رکھتا ہے۔ تو اللہ تعالیٰ یقین کے لیے، اس یقین کے لیے اپنے بندے کا یقین کبھی نہیں توڑتے۔ تو آپ خود سوچیں اللہ تعالیٰ اپنے بندے پہ کتنا مہربان ہے، اپنے بندے سے کتنا پیار کرتے ہیں۔ تو اس بندے کو بھی ہر کسی کے لیے دعائیں کرنی چاہیے، دل میں کسی کے لیے بات نہیں رکھنی چاہیے، جس کے لیے دل میں بات ہو اسے بھی ختم کرنا چاہیے۔ اور یہ تو ہم لوگوں کا اس طرح سے سوچ، نیچر ہونی چاہیے کہ جب ہم صبح سے شام تک کا سفر طے کرتے ہیں، ہم نے کتنے لوگوں کو کیا بول دیا ہوتا ہے، کیا نہیں، کیا اچھا کیا برا۔ تو میرے خیال سے جب ہم ایزی ہوتے ہیں نا رات میں ایک ٹائم، تو ہمیں بیٹھ کے سب کے حق کے لیے دعائیں کرنی چاہیے، جو ہمارے اپنے ہماری یاد میں ہیں، ان کے لیے، جو دوست ہیں ان کے لیے، اپنی فیملی میں اپنی بہنوں بھائیوں کے لیے، جو پریشان ہیں، بیمار ہیں، سب کو، جو آپ کی یاد میں ہیں، آپ کے مائنڈ میں ہیں، آپ کے ذہن میں آ رہے ہیں، آپ ان سب کے لیے دعائیں کر دیا کریں، کر کے سو جایا کریں۔ دیکھیں کرنے کو تو یہ بہت چھوٹی سی بات ہے کہ ہم کسی کے لیے دعا کر دیتے ہیں تھوڑا سا وقت نکال کے، تو جب اس کے حق میں قبول ہو جاتی ہے نا تو یہ دیکھیں کہ ایک دن آپ کے لیے بھی وہ دعا واپس آپ کو کہیں نہ کہیں پہ کام آئے گی۔ آج آپ کسی کے لیے کریں گے، کل آپ کو اللہ وہ عطا کرے گا جو آپ نے کسی کے حق میں دعا کی ہوگی۔ تو پلیز دعائیں زیادہ سے زیادہ کیا کریں سب کے لیے، اور اس پہ یقین رکھیں دعائیں قبول ہوتی ہیں، اچھی اچھی دعائیں سب کو دیا کریں۔ تو اگر آپ کو میری یہ بات پسند آئی ہو تو کمنٹس میں مجھے بتائیے گا۔ ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔